बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। दुआ था कयूं त तव्हां जिते बि हूंदव ख़ुशि हूंदव आबाद हूंदव। असां वटि अल्लाह साईं जा रहमी करम आहिनि। सभ खां पहिरीं असांजे ॾिसंदड़नि खे असांजी तरफ़ां दिलि जी गहराइनि सां ईद जूं लख लख मुबारकूं हुजनि। जीअं त हीअ ईद उल अज़हा आहे, क़ुर्बानी जी ईद आहे, त क़ुर्बानी जो गोश्त घर घर में ईंदो बि आहे ऐं पचंदो बि आहे। असां सिंधी घरनि में अक्सर करे गोश्त जी कढ़ाई ठाहींदा आहियूं, जेका ॾाढे शौक़ सां खाई वेंदी आहे, ॾाढी मज़ेदार हूंदी आहे, सिहत बख़्श बि हूंदी आहे ऐं हुन सां गॾो गॾु ठाहिण बि तमामु आसान हूंदी आहे। अचो तव्हांखे ॿुधायूं त सिंधी घर में कढ़ाई कीअं ठहंदी आहे। सभ खां पहिरीं मूंखे घुर्बल आहे गोश्त। मां हिते ॿाकरो गोश्त खयो आहे, जेके धोई करे कटे करे साफ़ु करे रखियो आहे। हीअ 1 किलो ॿाकरो गोश्त आहे, जंहिंजूं मां सन्हियूं ॿूटियूं ठाहियूं आहिनि। तव्हां पंहिंजी टेस्ट जे मुताबिक़ ठाहे वठिजो। उन खां अलावा मूंखे घुर्बल आहे 2 वॾा बसर जिन खे मां कटे रखियो आहे, 2 वॾा टमाटा जिन खे मां कटियो आहे, उन्हनि जी खल लाइ छॾी आहे, सना सना स्लाइसिस ठाहे छॾिया आहिनि। उन खां अलावा मूंखे घुर्बल आहे थूम जूं कुझु ॻड़ियूं, थूम अदरक जो 1 पीस ऐं उन खां अलावा 4 खां 5 सावा मिर्च। उन खां अलावा मूंखे घुर्बल आहे अधु कोप गिह जो ऐं 1 कप दहीअ जो। मसालनि में मूंखे घुर्बल आहे अधु चमचो ॻाढ़ा मिर्च, 1 चमचो लूण जो, अधु चमचो हेड जो ऐं 1 चमचो सुका धाणा पाउडर मसाला। 1 मसालो मां पैकेट वारो इस्तेमालु कंदमि, जेको तव्हांखे आराम सां मार्केट मां मिली वेंदो। उहो मसालो आहे कढ़ाई गोश्त मसाला। हीउ मसालो तव्हांखे मार्केट में तमामु आसानी सां मिली वेंदो। हिन जो बि असां थोरो इस्तेमालु कंदासीं। उन खां अलावा मूंखे घुर्बल आहिनि कुझु सावा धाणा, 1 अदद लीमो। सभ खां पहिरीं थां मां पंहिंजे चुल्हि ते चाढ़ियो आहे, जंहिंमें मां अधु कोप गिह जो पई विझां। गिह विझण खां पोइ मां हिन में गोश्त विझी छॾियो आहे। गोश्त विझण खां पोइ मां थूम कुटी हुई, उनजो 1 चमचो थियो आहे, उहो हिन में शामिलु थी कयां। उन खां अलावा मां अदरक बि कुटे वरिती हुई, उनजो बि 1 चमचो थियो आहे, उहो बि असां हिन में शामिलु था कयूं। बसर बि असां हिन में पंहिंजी 1 प्याली विझी था छॾियूं। सभिनी शयुनि खे मां चङी तरह 1 दफ़ो मिक्स करे वठंदसि। हिनखे चङी तरह मिक्स करण खां पोइ असां हिन में पाणी विझी था छॾियूं, त जीअं गोश्त करे आराम सां। गोश्त करण में टाइम वठंदो आहे। हिन में मां 2 वॾा गिलास पाणी जा विझी थी छॾियां। मां एतिरो पाणी विझंदसि त जीअं गोश्त हुन में चङी तरह ॿुॾी वञे। हिनखे मां नॉर्मल बाहि ते ढक ॾेई करे 20 खां 25 मिंटनि लाइ रखी थी छॾियां, त जीअं गोश्त आराम सां ॻरे ऐं पाणी ख़ुश्क थी वञे। 20 मिंटनि खां पोइ तक़रीबन मां हिनखे ॾिठो आहे त हिन जो पाणी तक़रीबन ख़ुश्क थी वियो आहे ऐं गोश्त आहिस्ता आहिस्ता गिह ते अचणु शुरू थी वियो आहे। हिते असां हिनखे चङी तरह हाणे भुञणु शुरू कंदासीं। चमचो असांजो मुसलसल हलंदो। हिन में मां शामिलु पई कयां 1 चमचो लूण जो, 1 चमचो ॻाढ़ा मिर्च, 1 चमचो सुका धाणा पाउडर, अधु चमचो हेड जो ऐं 1 चमचो कढ़ाई गोश्त मसाला। हिन सभिनी मसालनि खे मां भुञंदसि चङी तरह। गिह ते हिन गोश्त खे आणींदासीं। चमचो असांजो मुसलसल हलंदो। हिनखे असां सड़ण न ॾींदासीं, जीअं हिन जो तरो न लॻे। बाहि घणी तेज़ न कजो, बाहि खे नॉर्मल रखिजो। गिह सफ़ा ख़ुश्क थियण वारो हूंदो त हिन में असां टमाटो शामिलु करे था छॾियूं। टमाटनि जी खल लथल आहे, उहे आराम सां ॻरी वेंदा। टमाटनि में मां हिते को पाणी शामिलु न पई कयां। टमाटा पंहिंजो पाणी छॾींदा ऐं उन में ई पाण बि ॻरंदा रहंदा ऐं मिक्स थी वेंदा। हिते हिननि खे असां चङी तरह भुञी वठंदासीं, टमाटनि खे ॻारींदा रहंदासीं। चमचो असांजो ॾोई असांजी तक़रीबन हली रही आहे। हिते असां 5 खां 10 मिंट टमाटनि खे ॾींदासीं, त उहे जीअं ॻरी वञनि ऐं मिक्स थी वञनि। हिनखे तव्हां मिक्स कंदा रहो, सेट कंदा रहो टमाटनि खे। चङी तरह मिक्स करण खां पोइ टमाटा जॾहिं ॻरी वेंदा त हिन में असां दही बि शामिलु करे छॾींदासीं। दही तक़रीबन 1 प्याली आहे। हिते असां हिनखे मिक्स कंदासीं चङी तरह, त जीअं दही जो पाणी जेको वग़ैरह आहे उहो सुकी वञे ऐं दही बि चङी तरह हिन में मिक्स थी वञे भाॼी में। आख़िर में मां हिन में शामिलु पई कयां सावा धाणा ऐं सावा मिर्च, त उहे बि चङी तरह पंहिंजी ख़ुशबू छॾनि। इन्हनि खे बि असां चङी तरह मिक्स था करे वठूं। आख़िर में मां
लास्ट में लीमो निपुड़े वरितो हो, जीअं तक़रीबन 2 खां 3 चमचा रस थी वियो, उहो जूस बि असां हिन में शामिल कंदासीं ऐं इन खे चङी तरह मिक्स करे वठंदासीं हिकु दफ़ो। कढ़ाई असांजी बिल्कुलु तयारु आहे। अचो त असां हिन खे प्लेट ते कढी वठूं। कढ़ाई असां ॿाहिरि कढी आहे, जेका ॾाढी लज़ीज़ आहे, खाइण में टेस्टी आहे, सिहत बख़्श बि आहे, ईअं असांजे घर जी फेवरेट बि आहे। उमेद थी कयां त अॼु जी रेसिपी तव्हांखे वणी हूंदी। असांजी वीडियोज़ अचण में कुझु लेट थी वई हुई, कुझु पर्सनल मजबूरियुनि जे करे, कंहिं ज़ाती कमनि जे करे, त उन लाइ असांजे नाज़रीन खां तमामु घणी माज़रत। असांजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो ऐं वधि खां वधि शेयर कयो। वरी मिलंदासीं की ॿी प्यारी मज़ेदार ऐं सिंधी रेसिपी सां गॾु जल्द इंशाअल्लाह। अल्लाह हाफ़िज़, सिंध सलामत, साथ सलामत, अस्सलाम वालेकुम।